छुआ खेला कर लगिन और उमन के आराम कर जिंदगी में हमरे भागी होइला। कार्यक्रम पैसा पाइला ओके लेके यहाँ आविला और हमरे सोचिला बहुत बड़का काम करते बोल के, और 6 महीना के इनकम के हमरे बड़का मोबाइल फोन लेके बोल चालीला। बहुत दुख के बात है और लाजे के बात है के आज सीखबो हमरे कितना दुनिया में है शिक्षा के अभाव से। आज शिक्षा के अभाव से हमारा आँख मन अंधा होया है। प्यारे मन, ये गांव के हर एक घर में ये आवाज़ पहुँचे के लगी, आदिवासी के हर एक घर में आवाज़ पहुँचे के लगी। शिक्षा ऐसा चीज है के जे सबसे साहस देवेला और आँख के खोलेला, और शिक्षा के माध्यम से आज सुदूर झारखंड से हमारे गाँव के होरो बैठा रहा है अफसर बन के। हमारे के निर्दिष्ट वक्ता शिक्षा के माध्यम से आज बड़का अफसर बन के बैठा है। तो हमरे क्या करा थी, where are we, हमरे कहाँ एखन है, हमरे जहाँ रही हुआ है। हमरे निकलवाए, हमरे सब छुआ पुता मन के स्कूल बैठावाई, एक नंबर तो स्कूल भेजवाई होले हमरे जानबाई हमरे कितना ठकाई हुआ थी। दूसरा जाइत मन हमरे के कालाई मोरम कराए ना, हमरे गम पाइला हमरे के कहे कि हमरे के मोरम कर ले हमार माटी बाड़ी के ठकाई परवाई। हमरे के संगी संगी कई के हाड़ी चखना कर भाग दे के हमरे के माटी बाड़ी के ठकाई कर लगिन हमरे के संग साथी होना और संग साथी होना उमन कर बाड़ी में पीठ फटात ले काम करवाए लगिन। अशिक्षित होए के रहबई, हाड़ी चखना में भुलाए के रहबई, होले ओकड़ा बन के रहबई, अंधा बन के रहबई, उखे चाहे ना बेलक जाइत मन हमरे केव मोरम नहीं करे ना, मोरम करके ड्रामा करे ना। प्यारे मन, आज बुझे होई ई मान से हमरे आवाज़ देख चाहती, ई मान से हमरे केवल गीता के लगिन न होए, केवल बजा के लगिन न होए, केवल नाचे के लगिन न होए, कुछ सीखना है, कुछ सीख के जाना है यहाँ से। अभी हम लोग को हमरे कहा थे सब छुआ मन के स्कूल बैठावा, विशेष करके my मन तोरे सचेतन हुआ, सब छुआ मन के स्कूल बैठावा। पर सांझ 5 बजला कहले सब छुआ के स्कूल में बैठावा, अपन घरे बैठावा, सब दिन सफा करके स्कूल बैठावा। आजकल एको टका नहीं लगेला प्यारे मन, एको पैसा नहीं लगेला। कपड़ा कानी सरकार देवेला, खाए के लागिन सरकार देवेला, फीस सरकार देवेला, सब कुछ देवेला, एवरीथिंग। हमरे मात्र बैठे के लगे और सब कोई लक्ष्य करबै हमरे छुआ मन के पढ़वाए के doctor, engineer, officer, professor, master, राजनीतिविद, भाल खेतियक, भाल बिजनेसमैन, किसिम किसिम के सब बनाबै। और सांझ खाना अपन छुआ पुता मन के आगार तोहरे फंक्शन मन में, पूजा मन में, सिनेमा मन में, टीवी मन में, मोबाइल में और संग साथी मन के संगे छोड़ देवा। प्यारे मन, कोनो दिना उ छुआ पुता भाल छुआ पुता बने नहीं पाली, उ मंगरा, बुधवा, बिरसा, देवरा, समरा हो के रह जाई। मंगरा, बुधवा, बिरसा बन के रह जावे। हमरे के उपलुआ कराया नाम ढेर देवा है प्यारे मन, के हमारे बंगाली, के हमारे कुली, के हमारे सासरोमिक, के बोनुआ, के नाम जे इच्छा से के देवा और हमरो उखे हाँ बोल के हमरे ग्रहण कर लेबै। हम भी किसी से काम नहीं है, ये के हमरे दिखवा पड़े कोई। आज के उद्देश्य हटाए है के सबसे पहला शिक्षा, और शिक्षा और ढेलिंग पेलिंग में नहीं आवेला। हमरे अगर जुंडुई जुंडुई बोल चलबई, जुटुंग जुटुंग बोल चलबई हिने हुने तो भाल शिक्षा लेके नहीं पड़बई। हमरे के ले ले से करवाए। हमार घा भार घाल भाल घार नहीं खे, भाल पिंदे के नहीं खे, भाल खाए के नहीं खे, ना चौकी है, ना बेंच है, ना मुढ़ा है। वो फटाल घर में रही कि हमरे आदिवासी के गुण गान गाले नहीं हुई। जगह तो है कोई, हमरे के भी पका घर है लगी, हमार भी गाड़ी घोड़ा है लगी, सब कुछ है लगी। तो आज के उद्देश्य हकाल है के प्रथम उद्देश्य अलग शिक्षा। हमरे ये अंचल में शिक्षा फैलावे, हमरे ठीक से हरे सलाह परामर्श लेबा, कैसन सलाह मन के लगे। 5 बजला 6 मन के तोहरे बैठावा और घर से कहाँ बुले नहीं देबा, रात खान बुलके नहीं देबा। हमार छुआ मन नशा करवाएं, मौत, भांग, बीड़ी, सिगरेट, गुटखा, पान, बीड़ी सब खावाएं और नष्ट हो जावाएं और जहाँ तहाँ सांग में हेरा जावाएं। एक नंबर। और 2 नंबर, हमरे कर आर्थिक दशा कहे इतना बेया है, हमरे कर आर्थिक दशा ऐसे बेया है, हमरे मौत पानी मन में डूब रहिला, ब्रेन फूट डाल हो जाएला और हमरे शिक्षा दीक्षा नहीं खे और मन कर चतुराई के हमरे बुझ नहीं पाइला। सेकर से हमरे कर आर्थिक दशा बेया है। कहे कि अपन माटी मन के शादी हुई बांधकी देला, चाठी हुई बांधकी देला, कोनो गोटे दरकार होला बेच देला, सब माटी पर के खत्म बनाए दिला। दोसर जात मन हमरे घर माटी पर के संगी संगी कह के संगे संगे बैठ के आदिवासी गुट के सीख के आदिवासी गुट में बतिया के मजा मजा बोल के हमरे सबके लूट लंगार जरी खत्म करवाए। आज से सचेतन हो के जावा, आज से सचेतन हो जावा, आज से फोन करा एक सांझ भूखे सुता लेकिन अपन माटी बारी के कभी नहीं देवा। माटी बारी के विषय में हमारे गाँव के सियर डांगुरिया बोली काहे कि हमरे आर्थिक दशा ब्याह है के कारण से हमरे के चेहरा मन ब्याह है, खाना भाल नहीं पाइला, पिंधे के भाल नहीं पाइला, सुते के भाल नहीं पाइला, कुछो न खे हमरे के भाल साइकिलो नहीं खे, दूसरा के अनुग्रह में चलेला प्यारे मन। अथस हमरे आज हजार हजार बछर के रखे के हमरे आदमी मन है कि हमार का है कुछो न खे, सब हेराए जात है। गीता ना एतेक दिन सबे जगरे आदिवासी रास्ता डुबाई जाते, घरों दूरा सब बचाए जाते, हाय बड़ा अफसोस। गीताइला लेकिन हमरे उसन नहीं मानिला, सेकार से हमरे आर्थिक दशा के लिए होले अपन माटी बारी के बचावई और हमरे आगे बढ़े बढ़बई। 3 नंबर हमार भाषा के जिया रखबई, अपन भाषा के जिया रखबई। अपन भाषा में अगर नहीं बतियाबई तो हमार परिचय कहाँ रही। साँवताली मान साँवताल भाषा गुठियावा, मुंडा मन मुंडारी भाषा और उरांव मन कुड़ुक भाषा, सबके हमरे बतियाबई। अपन अपन भाषा नहीं बतियाबई हमरे के चिन्ही, हमार परिचय कहाँ है। Loss of culture is loss of your identity. तोर संस्कृति अगर तो हेराय देबे तोर परिचय हेराय जाए। आज हमरे यहाँ देखली हमरे कल्चर देखवाली, हमरे यहाँ मुंडा नाच कहली लेकिन हमरे यहाँ झुमुर नाचली, तो कैसन से हमरे कल्चर के चिन्ह पहला हमरे बोल भाई। हमरे बोलली यहाँ साँवताली नाच तो हमरे क्यों क्यों यहाँ नाचली उड़िया डांस, तो कैसन से हमरे कल्चर के चिन्ह पहला, हमार संस्कृति के चिन्ह पहला। हमरे आज दिखेला बिहू मंच, आज जाए जाए के मनसा में उठलक, जाए जाए के बिरसो कर दरबार में उमान बर बुकफिंदा नचायना और नाच के मन बह बहले आने ना। और हमरे कहाँ है, हमरे गोटे गीत बहुत मैं छोटो रहा सेखने गोटे गीतात रहा, ना जानी गो समाजेर रीति भूल होले क्षमा करिबे दया करी ना हासिबे लाज लाजा ले के गीता बाई। हमरे एखनो का समाज के नीति नहीं जानीला, हमरे दूसरा के हंसुआ भाई हमार कल्चर के दिखवाए के। आज कल्चर के हमरे यहाँ नागरा भजन खोज रही, कोई नागरा भजन काहे कि छोड़ा मान छोड़ी मान नागरा के यहाँ आने लगे लाजाए ना। तो काल परसों हमरे उमान ग्रुप पर भाषा करे पारबाई उमान और इलेक्ट्रॉनिक के चिप्स जेठू रहेला मेमोरी रहेला उमान ढुक जाए सब कल्चर थो उके ढुकाए देबाई, यहाँ पर डांस मारबाई ना गीत कर लू रहे ना बजाय कर बीट के जानीला ना ओकर डांस के जानीला, कुछ नहीं जानबाई। एक दिन के दिन में हमार कृष्टि और संस्कृति हेराय जाए प्यारे। यदि हेराय जाए तो आदिवासी काय के लाभ ना खे। आदिवासी माने का कहे ना, aboriginal tribal of India, not only origin but aboriginal tribal of India, Bharat कर खाटी जनजाति। तो सेम अंगर कल्चर रहे लगी, कृष्टि रहे लगी, संस्कृति रहे लगी, आज हेराय जाते। तो आज के उद्देश्य रहा हमरे जेने तेने खोज के वाला भाई के अविशाल बहुत जोरदार से हमरे करवाई और कल्चर के हमरे यहाँ जेकर कल्चर के यहाँ ड्रेस नहीं रही, जेकर वाद्य यंत्र नहीं रही, ढुक के नहीं देबो, यहाँ अखड़ा में प्रवेश करके नहीं देबो तो नाची कार्यक्रम यहाँ काहे कृष्टि उसान महान वस्तु है कि प्यारे मन। और 4 नंबर में आवत है हमरे के समाज, हमरे के आदिमन काल है बेया पायना, हमरे के घिनाइन जे बता था मैं टाटके टाटके का होना, मैं वो बड़का बड़का लेक्चर देके मैं नहीं जानो ना, जे এটা ঘটেল আছে के मजा हमार पासे बैठ को लाई घिनाय ना, काहे काहे इमान सीनाबे नहीं घराय लेटरा रहे ना, काला काला दिशाय ना नख।